हमनी के सेवा करी, ओकरा के हम अपन घर दुआर कुल संपत्ति दे। गुलगुला टिक्की खस्ता उठ जा जल्दी काला नाश्ता रायता चटनी। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहा बानी भोजपुरी प्लस। तो आज आप सब खातिर लेके आयल बानी एगो नया ट्रेलर के रिव्यू जो ना के नाम बा माँ बाप का बंटवारा। जी हाँ, आज सुबह ही ई ट्रेलर रिलीज भइल बा जो ना के डायरेक्टर इम्तियाज शेख बंटी बाड़े और स्टार कास्ट में सुबी शर्मा, गुंजन पंथ, शैलेश मिश्रा, प्रेम दुबे, रीना सिंह, अमित शुक्ला, अयाज खान और भी अनेकों कलाकार बड़े। तो जैसन की फिल्म के नाम आप लोग सुन सकता नहीं, माँ बाप का बंटवारा। तो कहानी आप लोग समझ ही गए हुकम कि माँ बाप के बंटवारा कइल जाला। जब दू भाई आपस में घर के प्रॉपर्टी के बंटवारा करेला तो एगोरा माई के रखेला अपना साथे और एगोरा बाप के रखेला और ए हिसाब से अलग कर देवेला कि एगो दूसरा के खाना भी ना दे सकेला। अगर माई हमरा हिस्सा में बाड़ी तो हम बाप के खाना ना देम और बाप हमरा हिस्सा में बाड़ी तो हम माई के कोनो सामान खरीद के ना देम। ओकरा बाद जौन बाप होला उ खिसिया के सब गांव वाला के इकट्ठा करके ई आदेश देवेला कि हम अपन प्रॉपर्टी ओकरे नाम लिखम जौन हमनी दोनों व्यक्ति के सेवा पानी करी, चाहे उ गांव में कोनो भी इंसान होके। ओकरा बाद जौन होला कि पूरा गांव के लोग अपना बाप मतारी के छोड़ के ई दोनों आदमी के सेवा करे लागेला। खूब सेवा पानी होला, लेकिन एकरा बीच में ही कुछ ऐसा दिखाल गया बा ट्रेलर में कि जौन बाप होला जब बीमार हो जाला तब ओकर दोनों बेटा मिलके धोखा से ओकर अंगूठा के निशान अपना प्रॉपर्टी के कागज पर ले लेवेला और अपन माई बाप के से ये छोड़ देवेला। जोना बाद ओकर बाप के देहांत भी हो जाला और इहे स्टोरी आप लोगन के पूरा ट्रेलर में और फिल्म में देखे की मिली, जो कि आप लोगन के फिल्म बागवान के याद दिला दी। कुछ सीन वहाँ से उठाल गया बा, जैसे कि माई बाप के अलग अलग रखेला कि माई हमरा पास रही, बाप हमरा पास रही। वो फिल्म में कुछ ऐसा सीन रहे। बाकी के जो सीन बा वो आप लोगन के एगो देहाती स्टाइल में, गांव वाला ग्रामीण स्टाइल में दिखावल जाए, जो कि आप लोगन के देखे में एगो अलग ही अद्भुत अनुभव हुई। तो ट्रेलर देखे खातिर जाएं V4U भोजपुरी यूट्यूब चैनल पर। और अगर हमारी रिव्यू आप लोगन के पसंद आयल बा तो वीडियो के लाइक करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।